विश्व हलवासी पुलिस एहलकार 28 वरनि जो बाबर अली सोलंकी कराची में ड्यूटी दौरान ट्रैफिक में हादसे सबब शहीद थी वियो। कराची जी शेरशाह जी माड़ीपुर इलाक़े में ट्रैफिक लाइन में ड्यूटी दौरान 28 वरनि जो पुलिस एहलकार नौजवान बाबर अली वल्द जाबर सोलंकी टाले जो टक्कर लगण सबब शहीद थी वियो आहे, जंहिंजी जनाज़े नमाज़ कराची एडिशनल IG कराची ख़ादिम हुसैन रिंद, DIG ट्रैफिक इक़बाल डारा ऐं SSP DSP समेत ॿियनि आफ़ीसरनि शिरकत करे नमाज़ जनाज़ा अदा कई, जंहिं बाद संदसि मढ़ संदसि अबाणे शहर हाला आंदो वियो, जिते संदसि मढ़ पहुचण ते हर अख आली थी वई। वारसनि खे आख़िरी दीदार करायो वियो, जंहिं बाद संदसि अबाणे कब्रिस्तान में जनाज़े नमाज़ अदा कई वई, जंहिंमें DSP हाला मंजूर बोज़दार ऐं SHO हाला मीर मुसर जाफ़री समेत सियासी समाजी अॻवान शिरकत कई, जंहिं बाद मढ़ खे अबाणे कब्रिस्तान पंजाब उमाड़ियो वियो। जन्नू शहर में सोहबण में मिटीअ माउ हवाले कयो वियो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।